की डोली, सपना की डोली। विनय, हम जानत बानी रउआ ऐसन काहे करत बानी। जैसे रउआ हमार हर दर्द के आपन दर्द समझेलन, वैसे हमहू के रउआ के हर दर्द के एहसास बा। कवन जरूरत रहल मारपीट करे लेके। विनय, जितना रउआ के दिल में हमरा बदे प्यार बा, दर्द बा, उतना ही हमरा भी दिल में तोरा बदे तकलीफ बा। विनय, ये अजीब इत्तेफाक बा, हमरे और रउआ के बीच अब कौनो रिश्ता नहीं बा। अगर कौनो रिश्ता बचल बा तो सिर्फ दर्द और तकलीफ की। विनय, हम तोरा प्यार ठुकरा के खुश नहीं बानी। रउआ तो हमरा के हर तकलीफ से बचावे चाहिलन। कैसे रउआ के दिल में हमरा बदे बहुत ज़्यादा प्यार बा और हम बहुत बदनसीब बानी। विनय, रउआ की जिंदगी जैसे प्यार के भंवर में आके फंस गइल बा, वैसे ही हम स्त्री धर्म के बीच फंस गइल बानी। ई दुनिया में सबसे बड़ा धर्म स्त्री धर्म होला, जवन हमरा के निभावे के पड़ी। विनय, समझे कोशिश करा, हालात के तूफान से मोहब्बत के बांध टूट चुकल बा, जवन अब कबो न बन सकेला। हम ई जन्म में कबो न मिल सकेली। अब हमरा दिल में तोहरा बदे सिर्फ हमदर्दी पर बचल बा, एकरा अलावा कुछ नहीं। विनय, ई बात के एहसास तोरा के करिए के पड़ी। दैया हो दैया, देखो मोरी मैया। ए अनीता। हाँ, कहा तई अनीता रानी कौने दुनिया में खो गइल बाड़ू? का बात बा जोन इतना उदास नजर आवत बाड़ू? अब नहीं बुआ, हम काहे उदास होई। एक बात कही अनीता, तोहरा के देख के तो ऐसन लागत बा जैसे तोहार कोनो अनमोल चीज हेरा गइल बा। नहीं? बुआ, आखिर हमरा के घर में कौन चीज़ के कमी बा और रवा लोगन से कितना प्यार मिलल बा हमरा के, है ना? अच्छा, तो काहे मन के फूल मुरझा गइल बा? हाँ? एक बात कही अनीता, हम जब जब तोहरा के देखिला ना जाने काहे हमें ऐसन लागला कि तोहरा के कुछ ना कुछ चिंता जरूर बा। अपन बुआ से तो बतावा का बात बा। अरे भाई, हम कौने दिन काम आए, बोला ना का चिंता बा? बुआ, अभी तो ऐसन कौनो बात नहीं खे, लेकिन रवा परेशान न हुई। अगर हमरा के कौनो परेशानी रही तो हम सबसे पहले रवा के बता दे। अनीता रानी ढेर सयानी बा, कैसे बात बदल गई है। बुआ, बुआ, का भाई रवा कुछ सोचत बानी? हाँ? नहीं, हाँ, हम काहे सोच में डूबब? हाँ? अच्छा बुआ, कुछो काम रहेगा? नहीं अनीता, हम तो कहीं और जात रहनी है। तोहरा के देखनी तो आ गई नहीं। अब जाते। हाँ? चांदनी, चांदनी, उठा, देखा कितना दिन निकल आइल बा। चांदनी, सोए दो ना। चांदनी,
अब वहां से काम ना चले। चला उठ जा, चला। चांदनी तो हो ना, बहुत जिद्दी बाड़ू। ला, चला नींबू पानी पीला। इकावा नींबू पानी। तोरा के पता बा कल हम तोरा के कितना मुश्किल से उठा के ई बेडरूम में लेके आइल वाले। चांदनी, आज रात के तू फिर शराब पी के आइल रहलू। हमरा ई नहीं समझ में आवत बा कि तू शराब काहे पीलू। हमका लागत बा तोहरा के एकर आदत पड़ गइल बा। शामली, हमरा के शराब पिए के लत नहीं बा, लेकिन कबो मन में आवेला तो 2-4 पैक पी लेला। चांदनी, हम जब से आइल बानी तब से देखत बानी कि तू अपने मन में कोनो दर्द छुपा के बैठे बा, और शराब पिए से दर्द कम ना होला। शामली, शराब कोनो खराब चीज ना बा, ये तो गम की सबसे बड़ी दवा बा। चांदनी, तोहरा के कौन गम बा जौन तू दिन ब दिन शराबी हो जात बाड़ू। दुनिया में कौन इंसान ऐसन बा जेकरे पास गम ना बा। अगर सब क्यों शराब पिए लगे तो सारी दुनिया तो शराबी हो जाई। यार, अब तू आपन रामायण बंद करा, तोहरी बात हमरे पल्ले नहीं परत बा। चांदनी, तोहरा के हमार बात रामायण लागत बा ना। हमार बात तोहरे पल्ले पड़े या ना पड़े, पर हम जान के रहब कि तोहरा के कौन बात के गम बा जौन तू शराब पिए पे मजबूर बाड़ू। शामली, हम आपन तकलीफ पता के केहू के दुख नहीं देहल चाहिल बा। तू हमरा के हर बार टाल देलू कि तोहरा के कौन बात के गम बा, पर आज तोहरा के हमरे के बतावे के ही पड़ी कि तोहरे के कौन ऐसी चिंता बा जोन अंदर ही अंदर खाए जात बा। आपन हद में रह, हमार निजी जिंदगी में झांकता करे की कोनो जरूरत नहीं, समझ लू। चांदनी, अब तोहरे बात से ऐसन लागत बा कि ऐसन जरूर कोनो बात बा जौन तोहरा के मजबूर कर देले बा। तू अपने आप के गम के बवंडर में काहे झोंक रहल बाड़ू। तू हमरा के चाहे जितना डांट ला, फटकार ला, लेकिन अब हम तोहरा से जान के रहब कि तू आखिर में कौन ऐसन मुसीबत के दलदल में फंस गईल बाड़ू। जब ले हम ई पता ना लगा ले कि हम तोहरा के कौने बात के गम बा, तब ले हमरा के चैन ना मिली। माई, माई, माई काहे उदास बैठल बाड़ू? बोल ना माई। विश्वा बेटी, शामली के बहुत याद आवत बा। माई, हमरो के भी शामली दीदी की बहुत याद आवेला। कबो कबो तो सोच के आंख में आंसू आ जाला माई। हाँ बेटी, दिल तो बहुत कचोटेला, लेकिन ये शामली है ना, बहुत निर्मोही हो गई। फोन कई के एको बार जाने के कोशिश ना कैला कि माँ के ममता के का हाल होई। कितना दिन हो गए, ना जाने कैसन है हमार बिटिया, जिंदा है कि नहीं। हे माई, रोवत काहे बाड़ू? दीदी कहीं भी हुई है, ठीक हुई है। यही वजह से तो दीदी फोन नाहित करत बानी। ये बात के तो चिंता बा, कम से कम चोरी छुपे हमरा से बात कर ले। माई, का पता दीदी बाबूजी के डर से फोन ना करत हुई है। पहले कई बार फोन आयल रहल, याद बा ना माई? भगवान जाने का सही बा और का गलत, लेकिन अगर शामली फोन कैले होत तो हर बाबूजी जरूर बताते। माई, केहू से पता लगावा ना। हम तो कहत बानी बाबूजी से बात करा, शामली दीदी के पता लगावे।
ये बात तो हम कई बार तोहरा बाबूजी के कहे के चाहे, लेकिन जौन हालात में शामली गइल बा तोहर बाबूजी से कहे के हिम्मत ना पैला। याद बा ना तोहर बाबूजी का कहले रहलन कि केहू भी शामली के नाम ले तो हमार मरल मुंह देखा। माई, अगर दीदी आ जाई है तो का बाबूजी दीदी के माफ नहीं करी हैं? ऐसन बात नहीं बेटी, हम तोहरे बाबूजी के जानेला। तोहर बाबूजी तो हम तीनों बहना के अपन जान से ज्यादा प्यार करेलन। लेकिन बेटी तोहरा के सब कुछ मालूम बा, हर तरफ से कौनो न कौनो चिंता लगल रहेला। अनीता बेटी के भी चिंता लगल रहेला कि हुआ कैसे बानी। माई, जीजा जी भी शादी के बाद एक बार भी यहाँ नहीं आइलन। सच कही माई, हमरा अनीता दीदी के भी याद आवत बा। ना जानी कब मुलाकात हुई। आज बाबूजी आए हैं तो हम बाबूजी से कहब कि दीदी के जाके ले आई, लेकिन अबले ना आइलन। कहाँ बाड़न? तोहर बाबूजी तोहर जीजाजी से मिले उनकर ऑफिस गए बाड़न। विनय बेटा, ये सब का भइल बा? तोरा के चोट कैसे लागल? कहा मैं कि बस अच्छा, तो तू कॉलेज में मारपीट कई के आइल बाड़ा। हमरा के ये बता कि तू कॉलेज में मारपीट करे जाला कि डॉक्टरी के पढ़ाई करे खातिर? हे भगवान, हम तो इलाका से हार गइल बानी। तोहरा के केहू से उलझने के कौन जरूरत रहा? कम से कम इतना तो सोचे के चाहिए कि घर में महतारी देखी तो का कही। तोरा के हमार कौनो चिंता ना। ऐसे ना कहा माई, तोहरे अलावा हमारा और के बा? तबो ता नहीं समझेला। अरे तोरा के एक खरोच लग जाला तो हमार जान निकल जाला। ए भी ना सोचत तोरा के ये हालत देख के हमार दिल पर का बीतत होई। कौने रहलन जौन मारपीट कहले हा? माई कहा कि हम केहू से भी मारपीट नहीं की गईले। तो ये सब चोट कैसे लागल बा? माई कहा कि हम बस से गिर गई। बस से नीचे गिर गए रहला? हे भगवान, लागत है हमरे बेटा के केहू के बुरी नजर लाग गई बा। विनय बेटा, तू परेशान काहे बाड़ा? कहा माई, तू तो सही तिल के ताड़ बना देते। हम कहाँ परेशान बने? सब ठीक हुआ। प्रणाम बाबूजी। अरे ये चोट कैसे लागल? बैठी। ये सब कैसे भइल? बस बाबूजी, एक मामूली सा कार एक्सीडेंट हो गई रहे। कार एक्सीडेंट? इतना सब हो गई और रउआ हमन के बतवला भी नहीं? बाबूजी, मामूली सा चोट बा, घबराइले के कोनो जरूरत नहीं है। और फिर बता के हम रउआ लोग के परेशान करे के नहीं चाहत रहे। ई हालत में रउआ के आराम करे के चाहिए। बाबूजी, हमरा के केहू के भी हमदर्दी कतई पसंद नहीं बा। अरे नहीं ना, ई हमदर्दी नहीं, अपनापन बा। तोहरा के कोनो दुख तकलीफ होई तो हमन के परेशानी तो होई बा करी। रउआ के परेशान होवे के कौनो जरूरत नहीं।
का कह रहल बड़ा? सही कह रहल बानी। तोहरा के ये हाल में देख के, तोहार हाल चाल पूछ के हम सही कहली के गलत, ये हमका नहीं मालूम। मगर एक बात सच बा कि हम अपन बेटी के जैसन तोहरा के भी प्यार करेला। रउआ तो हमरे कहले के अब गलत मतलब समझत बानी। ना बेटा ना, हम तोहरा के गलत ना समझत बानी। हम तो खाली ये सोचत बानी के जल्दबाजी में अपना स्वार्थ बस हमसे कौनो गलती तो ना हो गई। प्लीज बाबूजी, एक तो हम पहले से बहुत परेशान बानी और रउआ ये सब कह के हमरा के और परेशान मत करिए। हाँ, समझ गई बेटा, समझ गई। पर बेटा, कहीं तुम्हारी परेशानी हमार बिटिया अनीता तो नहीं बा? रउआ के इतना एहसान बा कि वही एहसान के तले तबके घुटत बानी। हमरा के लागत बा कि रउआ इस शादी से खुश नहीं बड़ा। जब जिंदगी वीरान हो जाला तब खुशी की उम्मीद ना ही करे के चाहिए। हमरा के कुछ समझ में नहीं आ रहा बा कि रउआ ई बाकल बाकल बातें काहे कर रहल बा। ये रउआ के समझ में नहीं है। अब तक हम रउआ के एहसान के फंसरी में फंस गए बानी, जौन अब हमरे गले के फंदा बन गए। हम रउआ से खाली एक बात कह के चाहत मानी, अगर हमसे कौनो गलती हो गई हो या हमारी बिटिया अनीता से कौनो भूल चूक हो गई हो तो रउआ से हम माफी मांगल चाहत बानी। रउआ के माफी मांगले से हमरा जिंदगी में खुशी नहीं आई। काहे खुशी छीन के खुशी के दिलासा दे रही बानी।